ए का हो सुना का कहतर जब ले तू अपना घर भर से अलग ना होखबा ना अच्छा ए गजेंद्र हाँ जब ले तू घर भर से ना होखबा गजेंद्र तब ले हम ना रह तेरा घर के अंदर रहबू चाहे ना रहबू हम अपना बाप माई के छोड़ दी तारा खातिर ना छोड़े के पड़ी। अच्छा औरतिया अपना पति से कहती है का कहती है कि देखी ननद मरेली ताना अच्छा निकला के ना घर के खाना हाँ तहरा त बुझाता न राजा कैसे रहेली घर में जनाना ए ततहु से शादी करके हम ता पछतात बानी हो कि तुहसे शादी करके हम ता पछतात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ना मन बना ना छोड़बा माई के ना छोड़ो बाबूजी के ना छोड़बा एकदम ना छोड़े अपना चाचो के ना छोड़बा केहू के ना छोड़े खेत के ना से लेबा एकदम ना छोड़े तारे लेबा सुबोधवा के ना छोड़बा बोलवा काहे छोड़ दी भाई हो बेचारा ना छोड़बा ना छोड़े केहू के ना छोड़बा केहू के ना छोड़े तो ना छोड़बा रुपेश के संग रहबा हाँ? भाई हम तो भाई के साथ ना रहे कृष्णो के ना छोड़बा केहू के ना छोड़े महेशो के ना छोड़बा हाँ। पवनो के ना छोड़बा हाँ। और अंजनी राम मांगे वाला ओइलो के ना केहू छोड़बा के ना सब लोग के साथे रहे साथे रहल बानी साथे रहे हमरा साथ ना रहबा तारा चलते सब कोई के छोड़ दी सब लोग के साथे रहबू तो रह अपना कमाई सारा भर भर में बांटला हम कुछ कहिले ता हमारा के डांटला बतावा कुछ हमार बात तू नहीं कम मानत आ 6 महीने 7 महीने से तार नाटक देखो तनी एकदम नहीं मानेंगे तुम्हारे बात मानेंगे मन बा नहीं मानेंगे नहीं मानेगा एकदम नहीं माना नहीं मानेगा नहीं मानेंगे इसको डिस्को बोलेगा इसको डिस्को बोलेगा बॉम्बे जाइबे बॉम्बे जाएंगे जाएगा बॉम्बे जाएंगे फिल्म बनाएगा फिल्म बनाएंगे 5 मिनट में 5 मिनट में बनाएगा हाँ। नहीं मानेगा अपनी कमाई सारा घर भर में बांटला हम कुछ कहिले ता हमारा के डांटला एगो तहरे कारण एगो तहरे कारण ए राजा हो ए बलमुआ चुप रहो एगो तहरे कारण सभा से डटात बानी हो एगो तहरे कारण सभा से डटात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए शंभू बाबा है नहीं बा एकरा के समझाव ना मनाइबू तू मनाइबू मनाइबू उठाई मान जा मार के तूर देंगे पुट्ठा अरे देखो तो कहेऊ लोग के मुंह देखो एकरी के तू देखो मुंह तू देख के जुड़ा नहीं क्या मानत इस सबका साथे रही हमारे